हेलो। ओलगदन होरमारिन। एंग्है कत्था मेंदरा लगी रई होरमारिन। एन्ने लेखा लग्गी कि नाम इदिन अक्कुन ओरे नना ओंगदत। लगे अन्ती इन्ना ता जे टीप रई, इदिन नाम ओरे ननोत। 10th class ता जे रई, कुँड़ुख़ नू मेन्ता जे रई, आद एकासे एकासे बरई। वस्तुनिष्ठ प्रश्न या बआ ओंगदत कि MCQ, ठीक रई, मल्टीपल चॉइस क्वेश्चन, ठीक रई। एन्ने लेखा गही नाम इन्ना एरोत नाम। एंग्है कत्था मेंदरा लगी रई होले कमेंट उठी नना। लगे अन्ती। लगे दव अन्ती नाम ओरे ननोत। एकासे जमा कुँड़ुख़ बगरोन होरमारिन ओलगदन। अरा इन्ना ता जे कत्था रई इदिन ओरे नना लक्कादन। नीन अंड़सकनर? इन्ना ता जे रई। निमा मझी नू हुरमी ती मुन्द मेन्ता ईद रई। लज्जे एका पिंजका तली? लज्जे एका पिंजका तली? ऑप्शन क नामे पिंजका, ऑप्शन ख गोठ पिंजका, ऑप्शन ग दरब पिंजका, अरा ऑप्शन घ मनगोन पिंजका। लगे अन्ती, तेंगा अन्ती, एकाद मनो? ठीक है। लज्जे एका पिंजका तली? लज्जे जे रई आद मनगोन पिंजका तली। ठीक रई। सुषमा कुजूर, जोहार, जोहार। लगे दव अन्ती। ठीक रई। कमेंट उठी ननु काला। लगे अन्ती पुना मेन्ता। सत्ते नू एका, सत्ते नू एका टीप ने टूड़का रअनर? इदिन ने टूड़का रअनर? ऑप्शन क निर्मल मिंज, ऑप्शन ख हरि उराँव, ऑप्शन ग रामदास उराँव, ऑप्शन घ प्रहलाद तिर्की। ठीक रई। सत्ते नू एका टीप नू, सत्ते नू एका टीप ने टूड़का रअनर? ऑप्शन क निर्मल मिंज, ऑप्शन ख डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ग रामदास उराँव, ऑप्शन घ प्रहलाद तिर्की। ठीक रई। हाय, ठीक, कोड़े अन्ती। लगे इदी गे एन्दरा उत्तरा मनो, इदिन एरदत, इदी गे उत्तरा रई निर्मल मिंज। ठीक रई। ई जे टीप रई, इदिन टूड़कादस ने निर्मल मिंज, सत्ते नू एका। ठीक, लगे अन्ती, पुना मेन्ता तरा कालोत। सै महली लिविंस तिर्कीस गही पद्दा एका जिला नू रई? सै महली लिविंस तिर्कीस गही पद्दा एका जिला नू रई? ठीक रई। इदी गही ऑप्शन क रई लोहरदगा, ऑप्शन ख लातेहार, ऑप्शन ग सिमडेगा, ऑप्शन घ गुमला। ठीक रई। सै महली लिविंस तिर्कीस गही पद्दा एका जिला नू रई? ऑप्शन क लोहरदगा, ऑप्शन ख लातेहार, ऑप्शन ग सिमडेगा, ऑप्शन घ गुमला। लगे अन्ती। तेंगा अन्ती एकाद मनो, इदी गे सही उत्तरा रई गुमला। बरवे राजी ता रुआ बसादस, तने जे रई गुमला चैनपुर जिला नू रई। गुमला जिला नू रई चैनपुर प्रखंड। लगे। पुना मेन्ता तरा। ख़द्दारिन अयंग एकासे पोसई? ख़द्दारिन अयंग एकासे पोसई? तेंगा। ऑप्शन क, पसआ पसआ, ऑप्शन ख, दुलर बलर ती, ऑप्शन ग, बीसा बीसा, ऑप्शन घ, चींख़ा चींख़ा। ठीक रई? इदिन तेंगा अन्ती। ख़द्दारिन अयंग एकासे पोसई? ठीक रई? तेंगर अयंग जे रई ख़द्दारिन चोन्हा एन्देर पोसई। तो इदी मनो कालो दुलर बलर। ठीक रई? ख़द्दारिन अयंग एकासे पोसई, दुलर बलर नना। ठीक रई? ले कोड़े अन्ती, पुना मेन्ता तरा। हजारीबाग ता लकड़ा, पलामू ता भैंसा, राँची ता सिकटा, सिंहभू ता पेठो। ठीक रई? झारखंड ता परता, चौरगुर्दी परता दिम परता। ई जे अक्कुन कत्थडंडी बआ लक्कादन, या कत्थडंडी पाड़कन, हजारीबाग ता लकड़ा, पलामू ता भैंसा, राँची ता सिकटा, सिंहभूम ता पेठो, झारखंड ता परता, चौगुर्दी परता दिम परता। ई कत्थडंडी एका टीप ता रई? या बआ ओंगदत ई कत्थडंडी एका टीप ती होच्चका रई? ऑप्शन क, नम्है परता, ऑप्शन ख, परता राजी, ऑप्शन ग, झारखंड राजी, ऑप्शन घ, नम्है झारखंड। ठीक रई? इय्या नू, ई जे कत्थडंडी चिचका रई, एका टीप ती होच्चका रई, ई टीप जे रई, ई टीप गे नामे रई नम्है परता। ठीक रई? इदी टीप गे नामे रई नम्है परता। ठीक, कोड़े अन्ती, अगु तरा कालोत। बीर बुधु भक्तस गही कुन्दरना एका पद्दा नू मंजा? ठीक रई? तेंगा अन्ती चाड़े। बीर बुधु भक्तस गही कुन्दरना एका पद्दा नू मंजा? ठीक रई? ऑप्शन क, दासो चकला, ऑप्शन ख, पिपरा, ऑप्शन ग, सिलागामी, ऑप्शन घ, बेड़ो। तो तेंगा ओंगदर, एका नू मंजकी रई, एकसन मंजकी रई? बीर बुधु भक्तस गही कुन्दरना एका पद्दा नू मंजकी रई? ठीक रई? ई पद्दा गे नामे रई सिलागामी। ठीक रई? तो इदी पद्दा गे नामे रई सिलागामी। कोड़े अन्ती, इदी मला मोधरोर, अगुवारोत नाम अन्ती। लेगे, पुना मेन्ता तरा कादत। छोटा नागपुर टीप ने टूड़का रअनर? छोटा नागपुर टीप ने टूड़का रअनर? ऑप्शन क, डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख, डॉक्टर बोहरा एक्का, ऑप्शन ग, डॉक्टर नारायण भगत, ऑप्शन घ, डॉक्टर करमा उराँव। ठीक रई? तेंगा अन्ती ने टूड़का रअनर, छोटा नागपुर टीप ने टूड़का रअनर? ठीक रई? इदी गे सही उत्तरा रई डॉक्टर हरि उराँव। ठीक रई? ले। और कमेंट उठी नना अन्ती। ढेर बग्गे अंड़सकादर नीम। पुना मेन्ता। अख़ना मनो टीप ने टूड़का रअनर? अख़ना मनो टीप ने टूड़का रअनर? तेंगा अन्ती, इदी गे हनी मनो कालो, ऑप्शन क, जूलियस तिग्गा, ऑप्शन ख, चौठी उराँव, ऑप्शन ग, पीयूष लकड़ा, ऑप्शन घ, भीमसेन खलखो। ठीक रई? अख़ना मनो टीप ने टूड़का रअनर? इदी तेंगना मनो। इदी गे सही उत्तरा रई भीमसेन खलखो। ठीक रई? लेगे पुना मेन्ता तरा कादत। कल उखड़ी अहरा पोखारी हुरमी रहचा निंग्है बखरा। निंग्है दिम सवंग ती सगरे ख़ेख़ेल हरियारा। ठीक रई? कल उखड़ी अहरा पोखारी हुरमी रहचा निंग्है बखरा। निंग्है दिम सवंग ती सगरे ख़ेख़ेल हरियारा। ई कत्थडंडी एका टीप ती होच्चका रई? ई कत्थडंडी एका टीप ती होच्चका रई? ऑप्शन क, एन्देरगे ख़ोख़ा तरा, ऑप्शन ख, छोटा नागपुर, ऑप्शन ग, अख़ना मनो, ऑप्शन घ, हायरे महतो। लेगे अन्ती तेंगा अन्ती, इदी एका टीप ती होचका रई, एका ता डंडी जे रई एका टीप ती होचका रई, इदी सही उत्तरा रई एन्देरगे ख़ोख़ा तरा। ले कोड़े अन्ती नाम मेन्ता तरा कालोत। अक्कुन जे नाम मेन्ता नना लक्कदत, ई मेन्ता जे रई मैट्रिक 10th class ता हिके। ठीक है? लेकिन ती मुंजा बड़ा नमस्कार करदत। तेलकी टीप ने टूड़का रअनर? तेलकी टीप ने टूड़का रअनर? ऑप्शन क दौले कुजूर, ऑप्शन ख अल्बिनुस मिंज, ऑप्शन ग इग्नेस कुजूर, ऑप्शन घ चौठी उराँव। ठीक रई? तो ई चलकी जे टीप रई, इदिन ने टूड़का रअनर, इदिन तेंगा अन्ती। चलकी टीप टूड़स तलदस अल्बिनुस मिंज। ठीक रई? चलकी टीप ने टूड़का रअनर, इदिन अल्बिनुस मिंजस टूड़का रअदस। ले कोड़े अन्ती मंजा इदम बग्गे, इन्ना गे इदम बग्गे क्लास, नेला माख़ा मना पोल्लो क्लास, नेल बेंजा, नाम सीधे 23 तारीख की नाम ख़क्खरो। ठीक रई? 23 जनवरी 2025 की एन्ने बेड़ा 8:30 बजे माख़ा नाम ख़क्खरो। लेकिन ठीक अन्ती, इदिन नाता क्लास इदम बग्गे। लेकिन दव माख़ा होरमारिन, दव माख़ा दन होरमारिन।